जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं ज्योति अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉग ज्योति में आप मन के स्वागत करत हों, जोहार करत हों। तो संगवारी हो, आज मिलथन फिर एक नया व्लॉग की तरफ। तो बिल्कुल एंड मत करहू, वीडियो ला स्किप मत करहू संगवारी हो। आज मोर बहन के छट्ठी हे। अब बहन के छट्ठी हे तो मोर चाचा के लड़की के छट्ठी हे, तो बहुत मजा आने वाला हे। नाच गाना होने वाला हे, डांस होने वाला हे, बहुत झन मेहमान आने वाला हे, तो बहुत ही ज्यादा मजा आने वाला हे संगवारी हो। तो वीडियो में पूरा अंत तक बने रहू, वीडियो ला बिल्कुल स्किप मत करहू। तो चलो मैं दिखात हूँ अभी का का होत हवे। संगवारी हो, छत्तीसगढ़िया मन में इसने होथे छट्ठी हा कि जैसे शाम के टाइम में लड़की पक्ष के, मतलब लड़की पक्ष के जो माँ बाप रहिथे, ओखर जो मायके रहिथे, ते मन हा पूरा आथे। अउ ओखर बाद जो भी, मतलब, बच्चा के मम्मी पापा हरे, ओमन ला कुर्सी चेयर में बैठारथे, मतलब सिंपल तरीका से। अउ स्टैंडर्ड तरीका से करना हे त, मतलब, स्टेज वगैरह भी रहिथे, लेकिन ऐसे नॉर्मली चेयर में भी बैठार देथे, जैसे स्टेज वगैरह के व्यवस्था नहीं करे हे तो। तो ये देखो संगवारी हो, ये मन मोर चाची हरे, अउ ये मोर चाचा हे जो कुर्सी में बैठे हे तेहा। अउ ये छोटे बेबी हे, 1 साल, मतलब एखर जन्मदिन भी रहिस हे अउ छट्ठी भी रहिस हे। आजकल तो चलन हो गए हे संगवारी हो कि जब बच्चा 1 साल के होथे तो बर्थडे अउ छट्ठी एक साथ ही करथे करके। आप मन में भी ऐसने ही होत होही शायद तक, काखर काखर में ऐसने होथे, कमेंट करके बताओ संगवारी हो। अउ ऐसने होथे जैसे कि लड़की पक्ष के जो मायके वाले हे ते मन आथे अउ मतलब बच्चा के मम्मी पापा ला चेयर में बैठारथे। ओखर बाद जो भी साड़ी कपड़ा अउ बच्चा के लिए जो भी गिफ्ट हे, कपड़ा हे या फिर जो ओखर नानी नाना मन हा सोना चांदी लाए रहिथे ते मन ला देथे संगवारी हो। तो वो होत गिफ्ट विफ्ट पकड़ाए के जो कार्यक्रम हे, ओखर बाद में नाच गाना होथे संगवारी हो। तो आजकल तो लेडीज मन ला भी बहुत छूट मिल गए हे डांस करे के, एंजॉय करे के। तो सब लेडीज मन मिलके एंजॉय करत रहिस हवे। तो एती ससुराल पक्ष के मन हे, अउ ये देखो, ए साइड में पूरा, मतलब, मोर चाची के मायके साइड के हे। तो सब कोई कानाफूसी होत रहिस, "चलो न डांस करू, चलो न डांस करू" करके। तो देखो आगे संगवारी हो। ये घूमत घूमत मैं आयो रे। चलो ना, मैं वीडियो बनाता हूँ ना। चलो ना दादी हो। अउ ये देखो संगवारी हो, नाच गाना चलत रहिस हे, जो स्वेटर पहनी हे इतना भीड़ में, वो मैं ही हरों। काबर कि वो समय थोड़ा ठंडी रहिस, तो मोला मम्मी डांटत रहिस हे, "सब कोई बिना स्वेटर के हे, ती बस स्वेटर पहन ले हस, एकदम जड़कुड़ी असन" कहिके। लेकिन मोला ठंडी लगत रहिस, तो मैं स्वेटर पहन ले रहे हूँ संगवारी हो। बाकी सब ज्यादा नाचत रहिस हे, तो मोला गर्मी लग गे रहिस हे। बहुत मजा आइस संगवारी हो। वैसे तो मोला ज्यादा नाचे ला आए नहीं, मैं नाचव नहीं ज्यादा, लेकिन फिर भी सब झन जिद्दी करिस तो नाचत रहेन थोड़ा से, तो एकदम मजा आ गिस। संगवारी हो, पूरा छट्ठी में सबसे मजेदार डांस एकरे मन के रहिस हे। ये मोर बहिनी दमांद होथे अउ ये मन ओखर साली हरे। दोनों जीजा साली मिलके तो एकदम धूम ही मचा दिस। तो वीडियो ला स्किप मत करहू संगवारी हो, एखर मन के डांस ला पूरा देखहू। मोला तो बहुत मजा आइस, आप मन ला कैसे लगिस कमेंट करके बताहू। अउ ये हरे संगवारी हो चुनमुन के, यानी कि मोर बहन के बर्थडे केक। ओखर बाद बहुत मस्ती करते हुए हमन केक वेक काटे हन, खाए पिए हन। अउ ये देखो, एंजॉय करेन, लास्ट तक में डांस गाना करेन।